गांजुर करे को और मोर में इतना जो शैतान मोके डरुआत रहे आवत रहो खाने कला ईश्वर का धन्यवाद। मोर गांव के दुदा गांव है के मोर घर में दुष्ट आत्मा रहे तो हमरे के घर ढुके चाहे निकले ले बहुत डर लागत रहे, सुते को ले डर लागत रहे। लेकिन यहाँ आए के विनती करू आए के एखान ठीके रहा थी, ओकर लगी परमेश्वर से धन्यवाद। से हमरे पूरा शैतान में बंधाए जाए और हमारे परिवार में बहुत मृत्यु मानलक। 2 महीना में हमरे 6 मृत्यु हो गया, लेकिन मैं कोनो जाने के नहीं पड़त कहाँ से का होते सके। लेकिन यहाँ के करिश्मा के प्रोग्राम में आए के बैठक से हमारे परिवार के मृत्यु मन सब खत्म हो गया और एखन हम शैतानिक शक्ति से हमरे मुक्ति पाई जाए। और बेटा बहुत मतवार रहे वो एखन नशा मन के तनी छोड़ दिए, इका लगे ना ईश्वर के बहुत बहुत धन्यवाद। और करिश्मा टीम वाला मन लगे धन्यवाद। प्रमोद आइन गाटी झरन के को मैं दिने राती एकले रहे नहीं परात रहो, मुरुक डरात रहो और ये विनती में आए के छुटकारा पालो, इका लगे ना ईश्वर के बहुत बहुत धन्यवाद। कोनो भी समय में घर में पलंग कहे, घर ढुकले पलंग रट रट बजात रहे, चाहे तो घर में कोनो पखना फेंके के आवाज़ आवत रहे, पखना गिरे कर आवाज़ आवत रहे और विनती करे में समय में भी कोनो आदमी के आवे के आवाज़ आवत रहे और राती भी बेस करके निंदा के नहीं पड़ात रहे, अचानक डराए के जाए जाते रहे। तो ये रकम शैतान के शक्ति से हमें छुटकारा पाली से लगे ईश्वर के बहुत बहुत धन्यवाद। हमारे परिवार में हम शैतान के दबाव द्वारा बेचैन और अशांति रही, तो उससे लगे ये हमारे परिवार के हर एक शैतान के बंधन से छुटकारा पाली, एक लगे ईश्वर के धन्यवाद। परंतु यहाँ के चलते चंगी प्रार्थना में बैठ के वो एखन अच्छा हो पाई से कर लगे ईश्वर पूरा सही दिल से मैं धन्यवाद देना। आज मोर में शैतान इतना दिन से बासा गिरते ही रहे, 35-35 साल हो गए, लेकिन यहाँ के प्रार्थना द्वारा से मोर शरीर से है थे शैतान कर लगी ना। अब ईश्वर के लाखों लाख करोड़ कर धन्यवाद।